लक्ष्मीध्यानानि कान्त्या काञ्चनसन्निभां हिमगिरिप्रख्यैश्चतुर्भिर्गजैः हस्तोक्षिप्तकिरण्मया रथगणैरासिच्यमानां श्रियम् बिभ्राणां वरमब्जयुग्ममभयम् हस्तैः किरीटोज्ज्वलाम् क्षौमाबद्धनितम्बबिम्बलसिताम् वन्दे रविन्दस्थिताम् माणिक्यप्रतिमप्रभां हिमनिभैः तुङ्गैश्चतुर्भिर्गजैः हस्ताग्राहितरत्नकुम्भसलिलैः आसिच्यमानां मुदा हस्ताब्जैर्वरदानमम्बुजयुगाभिर्दधानं हरेः कान्तां काङ्क्षितपारिजातलतिकां वन्दे सरोजासनाम् सिन्दूरारुणकान्तिमब्जवसतिं सौन्दर्यवारां निधिं कोटीराङ्गतहारकुण्डलकटी सूत्रादिभिर्भूषिता हस्ताब्जैर्वसुपत्रमब्जयुगला दर्शो वहन्तीं पराम् आगीतां परिचारिकाभिरनिशं ध्यायेत् प्रियां शार्ङ्गिणः कल्पद्रुमाधो मणिवेदिकायां समास्थिते वस्त्रविभूषणाढ्ये भूमिश्रियौ वाञ्छितवामदक्षे सञ्चिन्तयेद्देवमुनीन्द्रवन्द्ये। द्वादशाक्षरमहालक्ष्मीस्तोत्रम् बालार्गद्युतिमिन्दुखण्डविलसत्कोटीरहारोज्ज्वलां रत्नाकल्पविभूषितां कुचनतां शालैः करैर्मञ्जरीं पद्मं कौस्तुभरत्नमप्यविरतं संबिभ्रतीं सस्मितां फुल्लां भोजविलोचनत्रययुतां ध्यायेत् परां देवतां सिञ्जन्मञ्जीरसंशोभिपदां भोजविराजितां नवरत्नगणाकीर्णकाञ्चीदामविभूषितां मुक्तामाणिक्यवैडूर्यसम्बन्धोदरबन्धनां विभ्राजमानां मध्येन वलित्रितयशोभितां जाह्नवीसरिदावर्तशोभिनाभिविभूषितां पाटीरपङ्गकर्पूरकुङ्कुमालङ्कृतस्तनीं वारिवागविनिर्मुक्तमुक्तादामगरीयसीं वहन्तीमुत्तरासङ्गं दुकूलपरिकल्पितां तप्तकाञ्चनसन्नद्धवैडूर्याङ्गदभूषणां पद्मरागस्फुरद्वर्णकङ्कणाढ्यकराम्बुजां माणिक्यशाकलाबद्धमुद्रिकाभिरलङ्कृतां तप्तहाटकसंक्लिप्तमालाग्रैवेयशोभितां विचित्रविविधाकल्पकम्बुसङ्काशकन्धराम् उद्यद्दिनकराकारमणिताडङ्गमण्डितां रत्नाङ्कितलसत्स्वर्णकर्णपूरोपशोभितां जया विद्रुमलावण्यललिताधरपल्लवां दाडिमीफलबीजाबदन्तपङ्क्तिविभूषितां कलङ्ककार्ष्यनिर्मुक्तशरच्चन्द्रनिभाननां पुण्डरीकदलाकारनयनत्रयसुन्दरीं भ्रूलताजितकन्दर्पकरकार्मुकविभ्रमां विलसत्तिलपुष्पश्रीविजयोद्यतनासिकां ललाटकान्तिविभवविजितार्धसुधाकरां सान्द्रसौरभसम्पन्नकस्तूरीतिलकाङ्कितां मत्तारिमालाविलसदलकाढ्यमुखाम्बुजां पारिजातप्रसूनश्रीवागिधं मिल्लबन्धनाम् अनर्घ्यरत्नघटितमुकुटाङ्गितमस्तकां
सर्वलावण्यवसतिं भवनं विभ्रमश्रियः तेजसां जन्मभूमिं तां महालक्ष्मीं मनोहराम् सिद्धलक्ष्मी स्तोत्रम् ब्राह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखीं त्रिनेत्रां खड्गत्रिशूलपद्मचक्रगदाधरां पीताम्बरधरां देवीं नानालङ्कारभूषितां तेजः पुञ्जधरीं श्रेष्ठां ध्यायेद्बालकुमारिकाम् ओङ्कारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययम् विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रीङ्कारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदाद्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीम् अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययम् मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभम् तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम् ओङ्कारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरी सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पञ्चमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमं खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठति सदा नरः सर्वापद्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माश्चतुष्टयम् पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं यः सदा पठेत् ब्राह्मणक्लेशितो दुःखी दारिद्र्यमयपीडितः जन्मान्तरसहस्रोत्सैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः दरिद्रो लभते लक्ष्मीमपुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वह्निचौरभयेषु च शाकिनीभूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकम् स्तुवन्तु ब्राह्मणा नित्यं दारिद्र्यं न च बाधये सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी ज्येष्ठालक्ष्मी स्तोत्रम् त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथा त्वमचला कृष्णे तथा भवमयि स्थिरा कमला चञ्चला लक्ष्मीश्चला भूतिर्हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्यगुच्चैः श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य यः पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिभिः सह
श्रीशिव उवाच शतमष्टोत्तरं नाम्नां कमलायावरानने प्रवक्ष्याम्यति गुह्यं हि न कदापि प्रकाशयेत् महामाया महालक्ष्मीर्महावाणी महेश्वरी महादेवी महारात्रिर्महिषासुरमर्दिनी कालरात्रिः कुहुः पूर्णानन्दाद्या भद्रिका निशा जया रिक्ता महाशक्तिर्देवमाता कृशोदरी शचीन्द्राणी शक्रनुता शङ्करप्रियवल्लभा महावराहजननी मदनोन्मथिनी मही वैकुण्ठनाथरमणी विष्णुवक्षस्थलस्थिता विश्वेश्वरी विश्वमाता वरदा भयदा शिवा शूलिनी चक्रिणी मा च पाशिनी शङ्खधारिणी गदिनी मुण्डमाला च कमला करुणालया पद्माक्षधारिणी ह्यम्बा महाविष्णुप्रियङ्करी गोलोकनाथरमणी गोलोकेश्वरपूजिता गया गंगा च यमुना गोमती गरुडासना गण्डकी सरयूस्तापी रेवा चैव पयस्विनी नर्मदा चैव कावेरी केदारस्थलवासिनी किशोरी केशवनुता महेन्द्रपरिवन्दिता ब्रह्मादिदेवनिर्माणकारिणी देवपूजिता कोटिब्रह्माण्डमध्यस्था कोटिब्रह्माण्डकारिणी श्रुतिरूपा श्रुतिकरी श्रुतिस्मृतिपरायणा इन्दिरा सिन्धुतनया मातङ्गी लोकमातृका त्रिलोकजननी तन्त्रा तन्त्रमन्त्रस्वरूपिणी तरुणी च तमोहन्त्री मङ्गला मङ्गलायना मधुकैडभमथिनी शुम्भासुरविनाशिनी निशुम्भाधिहरा माता हरिशङ्करपूजिता सर्वदेवमयी सर्वा शरणागतपालिनी शरण्या शम्भुवनिता सिन्धुतीरनिवासिनी गन्धर्वगानरसिका गीता गोविन्दवल्लभा त्रैलोक्यपालिनी तत्त्वरूपा तारुण्यपूरिता चन्द्रावली चन्द्रमुखी चन्द्रिका चन्द्रपूजिता चन्द्रा शशाङ्कभगिनी गीतवाद्यपरायणा सृष्टिरूपा सृष्टिकरी सृष्टिसंहारकारिणी इति ते कथितं देवी रमा नाम शताष्टकम् त्रिसन्ध्यं प्रयतो भूत्वा पठेते तत्समाहितः यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयम् इमं स्तवं यः पठतीह वैकुण्ठपत्न्याः परमादरेण धनादिपाद्यैः परिवन्दितः स्यात् प्रयास्यति श्रीपदमन्तकाले। लक्ष्मीहृदयस्तोत्रम् हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनूपुरसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तये शङ्खचक्रगदाहस्ते शुभ्रवर्णे सुवासिनी मम देहि वरं लक्ष्मी सर्वसिद्धिप्रदायिनी वन्दे लक्ष्मीं परशिवमयीं शुद्धजाम्बूनदाभां तेजोरूपां कनकवसनां सर्वभूषोज्ज्वलाङ्गीं बीजापूरं कनककलशं हेमपद्मं दधानाम् आद्यां शक्तिं सकलजननीं विष्णुवामाङ्गसंस्थाम्
श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमि लक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्तिसाधनैकसुखावहां स्मरामि नित्यं देवेशि त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा भजामि परमेश्वरीं समस्तसम्पत्सुखदां महाश्रियम् समस्तसौभाग्यकरीं महाश्रियम् समस्तकल्याणकरीं महाश्रियम् भजाम्यहं ज्ञानकरीं महाश्रियम् विज्ञानसम्पत्सुखदां सनातनीं विचित्रवाग्भूतिकरीं मनोहराम् अनन्तसामोदसुखप्रदायिनीं नमाम्यहं भूतिकरीं हरिप्रियाम् समस्तभूतान्तरसंस्थिता त्वं समस्तभोक्त्रीश्वरि विश्वरूपे तन्नास्ति यत्व्यतिरिक्तवस्तु त्वत्पादपद्मं प्रणमाम्यहं श्रीः दारिद्र्यदुःखौघतमोपहन्त्री त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व दीनार्तिविच्छेदनहेतुभूतैः कृपाकटाक्षैरभिषिञ्च मां श्रीः अम्ब प्रसीद करुणासुधयार्द्रदृष्ट्या मां त्वत्कृपाद्रविणवेममिमं कुरुष्व आलोकय प्रणतहृद्गतशोकहन्त्री त्वत्पादपद्मयुगलं प्रणमाम्यहं श्रीः शान्त्यै नमोऽस्तु शरणागतरक्षणायै कान्त्यै नमोऽस्तु कमनीयगुणाश्रयायै क्षान्त्यै नमोऽस्तु दुरितक्षयकारणायै दात्र्यै नमोऽस्तु धनधान्यसमृद्धिदायै शक्त्यै नमोऽस्तु शशिशेखरसंस्तुतायै रत्यै नमोऽस्तु रजनीकरशोदरायै भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारकायै मत्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु शिवसिद्धसुपूजितायै धृत्यै नमोऽस्त्वमितदुर्गतिभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भवनार्तिविनाशनायै धात्र्यै नमोऽस्तु धरणीधरवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै सुतीव्रदारिद्र्यविदुःखहन्त्र्यै नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्र्यै श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतिदायै जयतु जयतु लक्ष्मीर्लक्षणालङ्कृताङ्गी जयतु जयतु पद्मा पद्मसद्माभिवन्द्या जयतु जयतु विद्या विष्णुवामाङ्गसंस्था जयतु जयतु सम्यक् सर्वसम्पत्करी श्रीः जयतु जयतु देवी देवसङ्गाभिपूज्या जयतु जयतु भद्रा भार्गवी भाग्यरूपा जयतु जयतु नित्या निर्मलज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था जयतु जयतु रम्या रत्नगर्भान्तरस्था जयतु जयतु शुद्धा शुद्धजाम्बूनदाभा जयतु जयतु कान्ता कान्तिमद्भासिताङ्गी जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये यस्याः कलाद्याः कमलोद्भवाद्या रुद्राश्च शक्रप्रमुखाश्च देवाः जीवन्ति सर्वा अपि शक्तयस्ताः प्रभुत्वमाप्ताः परमायुषस्ते कलयते यथा देवी जीवन्ति सचराचराः तथा सम्पत्करे लक्ष्मी सर्वदा सम्प्रसीद मे यथा विष्णुर्ध्रुवे नित्यं स्वकलां संन्यवेशयत् तथैव स्वकलां लक्ष्मी मयि सम्यक् समर्पय सर्वसौख्यप्रदे देवी भक्तानामभयप्रदे अचलां कुरु यत्नेन कलां मयि निवेशिताम् मुदास्तां मद्भाले परमपदलक्ष्मी स्फुटकला सदा वैकुण्ठश्रीनिवसतु कला मे नयनयोः
वसेत्सत्ये लोके मम वचसि लक्ष्मीवरकला श्रियश्वेतद्वीपे निवसतु कला मे स्वकरयोः तावन्नित्यं ममाङ्गेषु क्षीराब्धौ श्रीकला भवेत् सूर्याचन्द्रमसौ यावद्यावल्लक्ष्मीः पतिश्रियाः सर्वमङ्गलसम्पूर्णा सर्वैश्वर्यसमन्विता आद्यादिश्रीमहालक्ष्मी त्वत्कलामयि तिष्ठतु अज्ञानतिमिरं हन्तुं शुद्धज्ञानप्रकाशिका सर्वैश्वर्यप्रदा मेस्तु त्वत्कलामयि संस्थिता अलक्ष्मीं हरतु क्षिप्रं तमः सूर्यप्रभा यथा वितनोतु मम श्रेयस्त्वत्कलामयि संस्थिता ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिस्त्वत्कलायां निधीयते मयि तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमस्मि स्थितेस्तव भवदावेशभाग्यार्हो भाग्यवानस्मि भार्गवी त्वत्प्रसादात् पवित्रोऽहं लोकमातर्नमोऽस्तु ते पुनासि मां त्वं कलयैव यस्मात् अतः समागच्छ समाग्रतस्त्वं परं पदं श्रीर्भव सुप्रसन्ना मय्यच्युतेन प्रविशादिलक्ष्मी श्रीवैकुण्ठस्थिते लक्ष्मी समागच्छ ममाग्रतः नारायणेन सह मां कृपादृष्ट्यावलोकय सत्यलोकस्थिते लक्ष्मी त्वं ममागच्छ सन्निधिं वासुदेवेन सहिता प्रसीद वरदा भव श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मी शीघ्रमागच्छ सुव्रते विष्णुना सहिते देवी जगन्मातः प्रसीद मे क्षीराम्बुधिस्थिते लक्ष्मी समागच्छ समाधवा त्वत्कृपादृष्टिसुधया सततं मां विलोकय रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्णे हिरण्मये समागच्छ समागच्छ स्थित्वा शुपुरतो मम स्थिरा भव महालक्ष्मी निश्चला भव निर्मले प्रसन्ने कमले देवी प्रसन्नहृदया भव श्रीधरे श्रीमहाभूते त्वदन्तस्तं महानिधिं शीघ्रमुद्धृत्य परतः प्रदर्शय समर्पय वसुन्धरे श्रीवसुधे वसुदोग्ध्रिर्प्रामये त्वत्कुक्षिगतसर्वस्वं शीघ्रं मे सम्प्रदर्शय विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे त्वद्गर्भगतहेमादीन् सम्प्रदर्शय दर्शय रसातलगते लक्ष्मी शीघ्रमागच्छ मे पुरः न जाने परमं रूपं मातर्मे सम्प्रदर्शय आविर्भवमनोवेगात् शीघ्रमागच्छ मे पुरः मा वत्सभैरिहेद्युक्ता कामं गौरिवरक्षमाम् देवि शीघ्रं समागच्छ धरणी गर्भसंस्थिते मातस्त्वद्भृत्य भृत्योऽहं मृगये त्वां कुतूहलात् उत्तिष्ठ जागृहि त्वं मे समुत्तिष्ठ सुजागृहि अक्षयान् हेमकलशान् सुवर्णेन सुपूरितान् निक्षेपान् मे समाकृष्य समुद्धृत्य ममाग्रतः समुन्नतानना भूत्वा समाधेहि धरान्तरात् मत्सन्निधिं समागच्छ मदाहितकृपारसात् प्रसीद श्रेयसां दोग्धि लक्ष्मीनयनाग्रतः अत्रोपविश लक्ष्मी त्वं स्थिरा भव हिरण्मये सुस्थिरा भव सम्प्रीत्य प्रसीद वरदा भव आनीय त्वं तथा देवी निधीन्मे सम्प्रदर्शय अद्यक्षणेन सहसा दत्त्वा संरक्ष मां सदा मयि तिष्ठ तथा नित्यं यथेन्द्रादिषु तिष्ठसि अभयं कुरु मे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते समागच्छ महालक्ष्मी शुद्धजाम्बूनदप्रभे प्रसीद पुरतः स्थित्वा प्रणतं मां विलोकय भुवं गता भासि लक्ष्मी यत्र यत्र हिरण्मयी तत्र तत्र स्थिता त्वं मे तव रूपं प्रदर्शय क्रीडते बहुधा भूमौ परिपूर्ण हिरण्मये
मम मूर्धनि ते हस्तम् अविलम्बितमर्पय बलद्भाग्योदये लक्ष्मी समस्तपुरवासिनी प्रसीद मे महालक्ष्मी परिपूर्णमनोरथे अयोध्यादिषु सर्वेषु नगरेषु समास्थिते वैभवैर्विविधैर्युक्ता समागच्छ बलान्विते समागच्छ ममाग्रे भव सुस्थिरा करुणारसनिष्पन्दनेत्रद्वयविलासिनी सन्निधस्व महालक्ष्मी त्वत्पाणिं मम मस्तके करुणासुधया मां त्वम् अभिषिञ्च स्थिरीकुरु सर्वराजगृहे लक्ष्मी समागच्छ मुदान्विते स्थित्वा शुपुरतो मेद्य प्रसादेनाभयं कुरु सादरं मस्तके हस्तं मम त्वं कृपयार्पय सर्वराजगृहे लक्ष्मी त्वत्कलामयि तिष्ठतु आद्यादिश्रीमहालक्ष्मी विष्णुवामाङ्गसंस्थिते प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतम् प्रसीद मे महालक्ष्मी सुप्रसीद महाशिवे अचला भव सम्प्रीत्या सुस्थिरा भव मद्गृहे यावत्तिष्ठन्ति देवाश्च यावत्त्वन्नाम तिष्ठति यावद्विष्णुश्च यावत्त्वं तावत् कुरु कृपां मयि चान्द्रीकला यथा शुक्ले वर्धते सा दिने दिने तथा दया ते मय्येव वर्धतामभिवर्धताम् यथा वैकुण्ठनगरे यथा वै क्षीरसागरे तथा मद्भवने तिष्ठ स्थिरा श्रीविष्णुना सह योगिनां हृदये नित्यं यथा तिष्ठसि विष्णुना यथा मद्भवने तिष्ठ स्थिरा श्रीविष्णुना सह नारायणस्य हृदये भवति यथास्ते नारायणोऽपि तव हृत्कमले यथास्ते नारायणस्त्वमपि नित्यमुभौ तथैव तौ तिष्ठतां हृदि ममापि दयावति श्रीः विज्ञानवृद्धिं हृदये कुरु श्रीः सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः दयासु वृद्धिं कुरुतां मयि श्रीः सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः न मां त्यजेथाश्रितकल्पवल्ली सद्भक्तचिन्तामणिकामधेनो विश्वस्य मातर्भव सुप्रसन्ना गृहे कलत्रेषु च पुत्रवर्गे आद्यादिमाये त्वमजाण्डबीज त्वमेव साकारनिराकृतिस्त्वम् त्वया धृताश्चाब्जभवाण्डसङ्घात् चित्रं चरित्रं तव देवि विष्णोः ब्रह्मरुद्रादयो देवा वेदाश्चापि न शक्नुयुः महिमानं तव स्तोतुं मन्दोऽहं शक्नुयां कथम् अम्ब त्वद्वत्सवाक्यानि सूक्तानि यानि च तानि स्वीकुरु सर्वज्ञे दयालुत्वेन सादरम् भवतीं शरणं गत्वा कृतार्थाः स्युः पुरातनाः इति सञ्चिन्त्य मनसा त्वामहं शरणं व्रजे अनन्तानित्यसुखिनस्त्वद्भक्तास्त्वत्परायणाः इति वेदप्रमाणाद्धि देवि त्वां शरणं व्रजे तव प्रतिज्ञा मद्भक्ता न नश्यन्तीत्यपि क्वचित् इति सञ्चिन्त्य प्राणान् सन्धारयाम्यहम् त्वदधीनस्त्वहं मातस्त्वत्कृपा मयि विद्यते यावत् सम्पूर्णकामः स्यात् तावद्देहि दयानिधे क्षणमात्रं न शक्नोमि जीवितं त्वत्कृपां विना न जीवन्तीह जलजा जलं त्यक्त्वा जलग्रहाः यथा हि पुत्रवात्सल्या जननी प्रस्तुनस्तनी वत्सं त्वरितमागत्य सम्प्रीणयति वत्सला यदि स्यां तव पुत्रोऽहं माता त्वं यदि मामकी दयापयोदरस्तन्यसुधाधिरभिषिञ्च माम् मृग्यो न गुणलेशोऽपि मयि दोषैकमन्दिरे पांशूनां वृष्टिबिन्दूनां दोषानां च न मे मितिः पापिनामहमेवाग्र्यो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव गोत्रजगत्त्रये मातापितास्त्वं गुरुसद्गतिश्रीः त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेकनाथे
त्वमेव सर्वं मम देवि सत्ये आद्यादिलक्ष्मीर्भव सुप्रसन्ना विशुद्धविज्ञानसुखैकदोग्ध्री अज्ञानहन्त्री त्रिगुणातिरिक्ता प्रज्ञाननेत्री भव सुप्रसन्ना अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री नवं नवं स्पष्टसुवाक्प्रदायिनी ममेघजिह्वाग्रसुरङ्गनर्तकी भव प्रसन्ना वदने च मे श्रीः समस्तसम्पत्सु विराजमाना समस्ततेजश्च यभासमाना विष्णुप्रिये त्वं भवदीप्यमाना वाग्देवता मे नयने प्रसन्ना सर्वप्रदर्शे सकलार्थदे त्वं प्रभासुलावण्यदया प्रदोग्ध्री सुवर्णदे त्वं सुमुखी भव श्रीः हिरण्मयी मे नयने प्रसन्ना सर्वार्थदा सर्वजगत्प्रसूतिः सर्वेश्वरी सर्वभयापहन्त्री सर्वोन्नता त्वं सुमुखी भव श्रीः हिरण्मयी मे नयने प्रसन्ना समस्तविघ्नौघविनाशकारिणी समस्तभक्तोद्धरणे विचक्षणा अनन्तसौभाग्यसुखप्रदायिनी हिरण्मयी मे नयने प्रसन्ना।